आएंगे। हाय हाय हाय। राम का नाम लेकर जो मर जाएंगे और अमर नाम इस दुनिया में कर जाएंगे। यह ना पूछो कि मर कर किधर जाएंगे, वह जिधर भेज देंगे हम उधर जाएंगे। एगो आत्मा रूपी दुल्हन अपना सखी से कह तरीके है, सखी आरि संत नगरिया से अरे अइले मोर सैया सखी हो तइले मोर सैया से किले ले अइले ना आर से किले ले अइले ना तो हमके रेशम के चुनरिया सैया ले ले अइले ना सैया रेशम के चुनरिया हमरा ला ले ले अइले ना हमके रेशम के चुनरिया। सखी हो अइले मोर सैया से किले ले अइले ना हमके रेशम के चुनरिया सैया ले ले अइले ना हमके रेशम के चुनरिया राजा जी ले ले अइले ना हमके रेशम के चुनरिया। चलिए श्रीकांत साउंड सर्विस, श्रीकांत साउंड सर्विस यूलिया मैनाटार निवासी हर भक्त से निवेदन व प्रार्थना बाए हरण की आवाज जहां तक पहुंचत होके हर भक्त से आग्रह बा कि वालों कोई भी शुभ कार्य होके ए साउंड सर्विस खातिर हुआ संपर्क करी। प्रोपराइटर वाली गोपाल जी, मोबाइल नंबर 99 314 83 066 संपर्क करी दूंगा। चली मुना जी रहुआ एरिया में आयल बनी सन और कथी कही घूम लगा बनी ससुरारियो घूम लगा बनी रहे ना दी पहिरी हम गई नई हरबा चुनरी पहिरी हम गई नई हरबा सखी हो गई नई हरबा से बिसारी दिहले ना से बिसारी दिहले ना अपन भोला भाला सैया जी बिसारी दिहले ना अपन भोला भाला राजा जी बिसारी दिहले ना अपन भोला भाला सैया।
भाई बहिनिया से मिलहू ना पवनी भाई बहिनिया से मिलहू ना पवनी सखी हो मिलहू ना पवनी से फाटी गईले आत्मा रूपी दुल्हन का तरी है सखी सैया जी से मिले से पहले देखी का भई आज भाई बहिनिया से मिलहू ना पवनी सखी हो मिलहू ना पवनी से फाटी गईले ना से फाटी गईले ना हमारो रेशम के चुनरिया रामा फाटी गईले ना हमारो रेशम के चुनरिया रामा फाटी गईले ना हमारो रेशम के चुनरिया नगरिया सखी हो पिया की नगरिया से मनाई लेबो ना जाके अपना राजा जी के जरूर मनाए जैसे माने वैसा ही हम मनाए से मनाई लेबो ना अपन रुसल हो बलमुआ के मनाई लेबो ना अपन रुसल हो सजदवा के मनाई लेबो ना अपन रुसल हो बलमुआ के सखी हो ऐदी ससुररिया से भुलाई गईली ना से भुलाई गईली ना तो अपना असैया जी के सूरतिया के भुलाई गईली ना प्रेम से बोले साचे दरबार।